संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। और अभी हो गए दोपहर के टाइम, दोपहर के 2, 2:15 के आसपास हो गए संगवारी हो, है ना। और अभी मैं अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत करत हूँ। तो अभी हमारे यहाँ बहुत मतलब मेहमान आने वाले हैं संगवारी हो, है ना। तो अभी मैं यहाँ जात हवों शिव महापुराण कथा के जो व्यवस्था है ओला देखे बर जात हूँ संगवारी हो, काबर कि एक हफ्ता पहले गए रहूँ तो कुछ थोड़ा थोड़ा ही तैयारी हो रहिस हे और अभी तो अच्छा से पूरा तरीका से हो गए हवे, है ना। तो अभी हमन निकलबो थोड़ा देर में, तो आप मन वीडियो में लास्ट तक बने रहो और चैनल ला सब्सक्राइब कर लो आगे वीडियो देखे बर। तो चलो आगे आप मन ला मिलथों वीडियो में। त संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ जुंगेरा और ये सामने दिखत हे वो हरे संगवारी हो जुंगेरा के स्कूल, है ना। तो यहाँ भी बहुत बड़े मैदान है संगवारी हो, तो यहाँ भी थोड़ा मोड़ा पंडाल लगे हुए हैं। और ये सामने हरे संगवारी हो बंजारी माता के मंदिर, देख सकते हो आप मन। यहाँ भी बहुत बड़े मैदान हेवे, है ना, जगह हेवे। और सामने आप मन ला दिखत होही संगवारी हो पंडाल, वहाँ लगे हुए भंडारा के व्यवस्था, जहाँ खाना पीना के व्यवस्था हवे संगवारी हो। और भंडारा मतलब चालू भी हो गए रहिस संगवारी हो, कुछ कुछ आदमी मन वहाँ खाना पीना खावत रहिस हे, है ना। तो अभी हमन जाने वाला हन संगवारी हो वटकेश्वर महादेव, जहाँ अभी अभी स्थापना हो रहे। सामने लगे संगवारी हो जजमान मन के फोटो, है ना। तो चलो आप मन ला मैं ह मंदिर अंदर ले चलथों, ठीक है। तो वटकेश्वर महादेव के आप मन ला मैं ह दर्शन करवाथों संगवारी हो। और ये मंदिर अभी अभी बने संगवारी हो, आप मन मोर पहली वीडियो में भी देखे हो, मंदिर ह थोड़ा बहुत बनत रहिस, ओकर मैं वीडियो क्लिप बनाए रहे हूँ, है ना। और मंदिर अभी पूरा तरीका से बने नहीं है संगवारी हो, काबर कि महाराज जी के हाथों से एकर जो मतलब बोले जाए तो उद्घाटन होही, है ना, उद्घाटन करवाही, ओकरे कारण अभी एला जल्दी जल्दी में ऐसी बनाए संगवारी हो। यहाँ अभी बहुत काम बचे हेवे, तो चलो आप मन ओरिजिनल वीडियो के मजा लो और बाबा महादेव के दर्शन करो। तो संगवारी हो, वहाँ से आए के बाद हमन आ गए हन कथा पंडाल में। और सामने आप मन ला दिखत होही पीला गेट, है ना, तो यहाँ से अंदर जाए के रास्ता हेवे। और संगवारी हो, देख सकथो आप मन पंडाल कितना बड़े हे और अभी भी काम बचे हे संगवारी हो, देख सकथो आप मन पूरा तरीका से कंप्लीट नहीं हो हे, है ना। तो चलो आप मन ला आगे में ले चलथों और अंदर साइड भी चलथन संगवारी हो कि कितना मतलब तैयारी हो हेवे, है ना। तो यहाँ पर संगवारी हो गाड़ी ह फंस गे रिहिसे, देख सकथो आप मन ह, थोड़ा सा नाला टाइप हे, वही में गिर गे रिहिस संगवारी हो, तो एला निकालत हेवे, देख सकथो आप मन ह। तो संगवारी हो, हमन अभी आ गे हन अंदर साइड और देख सकथो आप मन कितना बड़े हे पंडाल ह, बहुत बड़े हे संगवारी हो पंडाल ह, है ना। तो चलो फिर आप मन ला और अंदर ले चलथों और मेन पंडाल में ले चलथन संगवारी हो, जहाँ बने हेवे शक्तिपीठ महाराज जी के, जहाँ से महाराज जी ह कथा के वाचन करही। और बहुत ज़्यादा भीड़ हे संगवारी हो। और ये मन हरे संगवारी हो जो जुड़े रथे ना, मतलब सेवा करैया हरे मन ह, है ना। तो यहाँ पास मतलब कुछ मीटिंग वगैरह चलत हेवे, तो बहुत ज़्यादा भीड़ हेवे। और संगवारी हो, मतलब जे मन बाहर से कथा सुने बर आए हे, वो मन भी आ गए संगवारी हो। चलो आप मन ला ले चलथों मैं ह, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ पास कैसे टाइप काम वगैरह करना है, यहाँ के व्यवस्था ला बनाए रखना है, ओकर लिए अभी मीटिंग वगैरह चलत हेवे, देख सकथो आप मन ह। तो चलो मैं पूरा पंडाल ला दिखाथों संगवारी हो। और ये हरे संगवारी हो मेन पंडाल, है ना, देख सकथो बहुत ज़्यादा सुंदर लगत रहे संगवारी हो मेन पंडाल ह। और यहाँ ये हरे संगवारी हो महाराज जी के शक्तिपीठ, जहाँ से महाराज जी अपन कथा के वाचन करही और एला बहुत ज़्यादा सुंदर सजात हे संगवारी हो, है ना। तो अभी ये पूरा कंप्लीट होए नहीं है संगवारी हो, जो महाराज जी के शक्तिपीठ है वो अभी पूरा तरीका से तैयार नहीं हुए है। और देख सकथो आप मन ह बाहर से आने वाला मन कैसे अपन लिए मतलब जगह रख डले हेवे, ये मन पूरा बाहर से आने वाला है संगवारी हो। देख सकथो आप मन ह मतलब बाहर दूर दूर से गांव से आ हेवे, देख सकथो अपन बोरिया बिस्तर पकड़ के, है ना। और काम अभी भी चलतेच हे संगवारी हो, बहुत ज़्यादा तेजी से चलत हे, काबर कि ज़्यादा टाइम बचे नहीं हुए हे, है ना। तो बहुत ज़्यादा तेजी से काम चलत हेवे। और देख सकथो आप मन ह। तो चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो और वीडियो ला एंजॉय करो संगवारी हो। 8:45 बज गए हे और आज के मोर वीडियो रही संगवारी हो आप मन ला पूरा पंडाल दिखाए के। पूरा पंडाल तो शायद नहीं दिख पाइस संगवारी हो, पर जैसे तैसे हो मैं आप मन बर वीडियो बना ले हूँ कि कैसे टाइप यहाँ के सजावट होए। और अभी पूरा सजावट होए नहीं है संगवारी हो, आधा ही होए है ना। तो संगवारी हो, आज के वीडियो ला इतना ही रखत हूँ। कैसी लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, और पसंद आगिस होही तो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, और चैनल ला तो जरूर से सब्सक्राइब करके रख ले रहू संगवारी हो काली के वीडियो देखे बर, है ना। तो मिलथों कल के नया ब्लॉग वीडियो में, है ना, नया वीडियो के साथ। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।